हेलो दोस्तों, प्रणाम, राधे राधे। कैसे हैं? आशा करता हूँ आप लोग अच्छे होंगे। दोस्तों, मेरे चैनल को लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना, कमेंट में लिख के जरूर बताना कैसे लगे दोस्तों। धन्यवाद। देवी मैया के चैत कुआर महीनावा भावेला। देवी मैया के चैत कुआर महीनावा भावेला। 9 दिन चैत हो, 9 दिन कुआर हो, 9 दिन चैत हो, 9 दिन कुआर हो, 9 दिन कुआर हो, 9 दिन कुआर हो। गम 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 केला मैया दुआर हो, गम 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 केला मैया दुआर हो। नवरात में भिड़िया पार महीनावा भावेला। नवरात में भिड़िया पार महीनावा भावेला। मोरी मैया के चैत कुआर महीनावा भावेला। मोरी मैया के चैत कुआर महीनावा भावेला। निमिया के पेड़वा पे धरिया चढ़त बा, निमिया के पेड़वा पे धरिया चढ़त बा, धरिया चढ़त बा, धरिया चढ़त बा। झूमी झूमी पचराया गीतिया गावत बा, झूमी झूमी पचरा औ गीतिया गावत बा। मैया भारी दी अनधन भंडार महीनावा भावेला। मैया भारी दी अनधन भंडार महीनावा भावेला। मोरी मैया का चैत कुआर महीनावा भावेला। मोरी मैया के चैत कुआर महीनावा भावेला। जे ही व्रत का 9 दिन निभाई है, जे ही व्रत का 9 दिन निभावे, 9 दिन निभावे हो, 9 दिन निभावे। सुनी गोदिया में सुनी गोदिया में ललना खेलावे, सुनी गोदिया में ललना खेलावे। मोरी मैया का महिमाया पार महीनावा भावेला। मोरी मैया का महिमाया पार महीनावा भावेला। देवी मैया का महिमाया पार महीनावा भावेला। सातो